आज जइसन रात हे, तिसन कहाँ रात हे। अभी बोलेच नहीं हो, वाह की का बात हे, हे ना? तो बिल्कुल आज ये सांगीन कछार के पावन भुइयां में पूरा गांव भर छा हो, रंग रंग के खई खजाना खा के आगी म बगरा हो। आप सबो जानथो, मैं हमर घर के किस्सा बतात हूँ, अपन पपीता हे। का हे, पहिली पहिली नवा नेवा नीन आथे नहीं। अच्छा, एक एक घाव आथे का? पहिली नवा नेवा नीन आथे ना, तो कम से कम कतनो गरीब हो जी, घर में एक हफ्ता राखथे, हे ना? तो उसने हमर घर नेवन्नीन हा, ए घर में रहे रहा हे, हमर ममा पहुंच गे, "चल जी, भांचा के बिहाव नी गे रहे हो, त कम से कम बहू ल देख लूं।" अइसे कहिके ममा पहुंचिस, कपाट ला ठठाइस, "कोनो हाबो का जी?" हमर घर नेवन्नीन हे, तेन निकलिस, "आप मन कोन हो बबा, मैं नइ चिन्हत हों।" तो हमर घर ममा किहिस, "आपे मन हरो का वो फलाना घर के बहू, मैं ओकर ममा ओं," किहिस। हमर घर नेवन्नीन कथे, "अई, तें ममा ससुर हस दई, आओ बइठो," अइसे कहिके बने दुरिहा म बइठारिस कुर्सी में अउ पानी ल दिस। अउ देखथे घर में सगा सोदर आगे, मतलब चाय बनाना जरूरी हे, हे नी? तो चाय बनाहूं कहिके देखथे त माचिस नइ हे आगी बारे बर। तो का करे बिचारी ह, छेना के एक ठन कुटका ल धरिस अउ पड़ोसी घर आगी मांगे बर चल दिस। त नवा नवा म कई झन मन एकदम लजकुरही नी रथे दीदी, एकदम शर्मीली हो। त हमर घर के हद्दिहाल घम घम ले मुड़ ल ढांके रहा, छेना कुटका ल धरे हे, अउ आगी मांगे बर जात हों कहाथे, रस्ता ल भूल गे, अउ बिजली खंभा म टकराइस ते माथा च फूल गे। अतिक घम घम ले मुड़ ल ढांके रहय, तभो ले बिचारी नेवन्नीन ह छेना म अंगरा गे धर के लकर लकर घर में आथे, अउ हमर ममा जी मोहाटी म कुर्सी लगा के बइठ गे रहय। अब बिचारी नेवन्नीन हे ते नाहके त नाहके कइसे, ममा ससुर के नत्ता हे। त ओ बिचारी नेवन्नीन हे तेन धुरिहा डहन, अब पहिली सियान मन जानथे, आनी बानी के नाम रखे, काकरो कंगलू, काकरो मंगलू, काकरो झंगलू, त हमर ममा आय रहय तेकर नाव रहय जरहू। हमर ममा के नाव रहय जरहू। ओ मोहाटी म बइठे रहय, अइसे कुर्सी लगा के मोबाइल में गोठियात, अउ नेवन्नीन बेचारी छेना म अंगरा आगी धर के हलू हलू धुरिहा डहन ले नाहकत रिहिस, तब ले छेना के अंगरा आगी हमर ममा गोड़ कर गिर गे। अब वो बिचारी जाके थटान नी सके, ममा ससुर के नत्ता हे, त दुरिहा म खड़े हो ले मुड़ ला ढांक के कहाथे, "जरहू ममा, जरहू।" त हमर ममा कहात, "मिही त आंव नोनी जरहू, मिही आंव जरहू।" फेर बिचारी नेवन्नीन मुड़ ला ढांक के कथे, "जरहू ममा, जरहू।" तभो ले हमर ममा कहात, "मिही त आंव नोनी जरहू, बिहाव बर नी आ रहे हों ते पाय के नी चिन्हत हस, अब आते रहू चिन्ह डारबे।" दोनों दोनों गोठियातेच हे, हुरहा छेना के अंगरा आगी म हमर ममा गोड़ ला मड़ा डरिस, चटाक ले जरिस ते बम्बक गे, तहूं बतास नी वो नेवन्नीन एकर आगी हे कहिके। तो कब के कहत बिचारी ह, "जरहू ममा, जरहू।" सफा गोड़ ह चनचन ले जर गे, मार आलू ल पिसवा के बांध डरिस। ओतकीच बेर मैं आ हों काम ले। देखथों हमर ममा ला, "कइसे ममा, बड़ दिन में आए जी, अब आज तोर गोड़ में काला बांधेस?" तो कथे, "का बताओं भांचा, तुंहर घर नेवन्नी ला देखे ला आए रहेंव, का देखे ला आएंव जी के काल होगे, चनचन ले गोड़ ला जरो दिस।" अतनीच किहिस तहन मोर मेमोरी खराब होगे। भीतरी म गे हों, बिचारी नेवन्नीन आगी बारत रहय। अब आप सबो जानथो, माई लोगन मन भला चर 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 करही दीदी, लेकिन मर्द के ऊंचा आवाज ला बर्दाश्त नी कर सके। नानू पोटक होथे वो। तो मैं हा भीतरी म गेंव, आगी बारत रहय। मैं कथों, "कइसे वो? तोला आय ढंग से महीना भर नी हो हे, कभू काल में हमर ममई तेकर गोड़ ला जरो दे, जरहू ना, एकर मतलब ते जरो देबे का?" अतनीच केहों दीदी, तहन ओकर मुंह घुघुआ असन फूल गे अउ फंस के चालू। अउ आप सबो जानथो दीदी महतारी मन, माई लोगन मन अइसे पड़ पड़ के रोही, अइसे पड़ पड़ के रोही, कतनो बीए एमए कर रही ना, ते ओतिक नी पड़ सके। सही ते ओकर पढ़ई ल सुनबे ना, ते फसक के रो डारबे, इतना पढ़थे मन। आप सबो जानथो, माई लोगन मन रोथे त रोथे, दूसर ला घलो रोवाथे। अउ आंसू कम निकलथे, नाक जादा बोहाथे। अचरा फील गे रहय बिचारी नेवन्नीन के। मैं कथों, ते अतिक एहे मत कर, लेकिन मोला एक चीज बहुत खुशी होथे कि जब नवा नेवन्नीन आथे ना दीदी, नवा नेवन्नीन वो पहली पहली आथे, तो ओमन हा बता दो, माँ कसम कहात हों मैं हा, वो अपन महतारी ल इतना माँ नी कहात होही जितना नी, वो साल भर ले अइसे होइस ना माँ, अइसे होइस ना माँ, अपन सास ल इतना माँ कही, इतना माँ कही, लेकिन साल भर बाद का जियान पर जाथे पता नहीं, तोर माँ कथे, तोर माँ कथे, नवा नेवन्नी ना रही त अइसे होइस ना माँ, अइसे होइस ना माँ, 14 घंटा, 50 घंटा माँ माँ कही। हो जहाँ साल भर होही तहन तोर माँ, त तोला जियान परत हे महतारी के। अइसन अइसन किस्सा। अब आप सब, अब ये तो महतारी मन के होगे। चलो युवा वर्ग बर विशेष रूप से बेसब्री से इंतजार करन। आप सबो जानते हो, मोर यूट्यूब के माध्यम से देखे हो, भूपेंद्र निषाद सर्च करहू आप मन ह, तो सबो डायलॉग देखे मिलही, जेमा विशेष रूप से चर्चित हो हे फिल्म गदर के डायलॉग, है ना? फिल्म गदर में एक छोटे से ब्रेक लेथन। फिल्म गदर में अब एक हिंदुस्तानी सिपाही हे तेन पाकिस्तान पहुंचे हे, अउ पाकिस्तान जब पहुंचिस तो वहां के अब्बा हजूर यानी अशरफ अली यानी अमरीश पुरी जब देखिस तारा सिंह जी ला तो एकदम गुस्सा गे। अउ का कहाथे गुस्सा के मारे, ओ, आओ तारा सिंह जी, आओ। तू सच्चा देशभक्त है ना, तो अपने साथी को छुड़ा कर ले जा। लेकिन एक बात याद रखना तारा सिंह जी, हम जो कहेंगे उसे कबूल करना होगा। अब गे थे बेचारा तारा सिंह जी, तो वहू कहाथे, आप जो कहेंगे मुझे कबूल होगा। तो कहो तारा सिंह जी, तुम्हें इस्लाम कबूल है? मुझे इस्लाम कबूल है। तो कहो तारा सिंह जी, इस्लाम जिंदाबाद। इस्लाम जिंदाबाद। तो कहो तारा सिंह जी, हिंदुस्तान मुर्दाबाद। जब आपका पाकिस्तान जिंदाबाद हो सकता है तो हमारा हिंदुस्तान जिंदाबाद क्यों नहीं? अरे हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। अरे दुनिया को खाक कर देने की हमारे पास भी मिसाल है, और जो समझे हमें छोटा, हम उससे भी विशाल है। और जिसने कर ली दोस्ती हमसे तो दोस्ती पर जान लुटा देते हैं, और जिसके इरादे नापाक हो उसे दुनिया से मिटा देते हैं। अरे लगने न देंगे दामन पे दाग, हम वो दागते आग हैं, और खंडहर जैसे वीरान को भी सजाने वाले वो बाग हैं। इसीलिए तो अनेकता में एकता और नेक हर इंसान है, इसीलिए तो सबसे प्यारा आज हमारा हिंदुस्तान है, हमारा हिंदुस्तान है। बोलो भारत माता की, बोल छत्तीसगढ़ महतारी की, राधे राधे, राधे राधे। आइए, बिल्कुल इसी तरह आप हंसते रहें, मुस्कुराते रहें और ज्यादा नहीं, धीरे धीरे ताली बजाते रहें। बिल्कुल, जेन भी बतात हों तेला, जेन सीखे के इच्छा होही ते मन सीखो, अउ जेकर कर मोबाइल हे ते मन वीडियो करो, नी त फोटो खींचो। आप सबो ले आग्रह हे, बिल्कुल विशेष रूप से। जेन भी अब लइका मन महतारी गोदी में सुते रही ते मन जाग गे, मैं कहींच नी केहों दीदी, ओ डहन देखे भर हों ते बइठे रही ते मन भाग गे। मतलब जेन भी प्रभु के भक्ति करथे, बिल्कुल महूं प्रभु के भक्ति सन में सीखथों। मोला देख के भाग गे, मतलब इतना खतरनाक दिखथों। विशेष रूप से आप सबो जानथो, मया प्रीत सबो के होथे। अब भगवान राधे कृष्ण हे तेन का कहाथे? कोन ला? राधा रानी ला। आप मन हा अनुभव करहू कि कोन से फिल्म के गीत हे। मैं जोड़े के प्रयास करत हों ये भाव के संग। हो, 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 हो। हो। आँखों मेरे। आँखों से मेरे बहते हैं आंसू, जब याद आती है वो। जब याद आती है वो, कैसे बताऊं, कैसे दिखाऊं, कितना सताती है वो, कितना सताती है वो। बना के उसी ने उजाड़ा मेरा आशियाँ। एक ऐसा मेरा श्याम है जिसे मैं याद करता हूँ। एक ऐसा मेरा श्याम है जिसे मैं याद करता हूँ। और बिल्कुल कला के प्रेमी हैं तो ताली बजाने में मत शर्मा। कला के प्रेमी हैं तो ताली बजाने में मत शर्मा। अउ 50 रुपए के राशि भेजे हैं कौशल वर्मा, आपको बहुत बहुत धन्यवाद देते हैं। अब भगवान के दरबार में उपस्थित हों तो महूं भवसागर ले तर लेथों, अउ मोला दे राशि ला त पैसा ल मैं धर लेथों। अउ ये तो होइस, अब आप मन जानतेच हो। अउ ये कथे, इतना दर्द है तोर आवाज में, एक बात अउ गाना गाहू। अउ चिरहा वाले नोट देख जात हे भाई वासु साहू। आप ला विशेष रूप से बहुत बहुत धन्यवाद देथन। आप वासु साहू जी, आप मन 10 रुपए के राशि भेजे हो, ये आप मन के स्नेह अउ प्यार हे। आप बर भले 10 रुपए होही, लेकिन हमर बर 10,000 हे। तो जोरदार ताली बजा के स्वागत करो, अभिनंदन करो। अब आप सबो जानथो, आप अउ हम ये दुनिया के मुसाफिर हन। सबले, आप सबो जानथो, हमन ये दुनिया में आए काबर हन? बतात नो नहीं, काबर आए हन हमन दुनिया में? बिल्कुल छत्तीसगढ़ के पारंपरिक विधा हे, सुआ, ददरिया, फाग, पंथी, रीलो, पंडवानी, कर्मा, अउ 10-20 रुपया देख जात हे अमन वर्मा। वाह। अभी मोर पूरा अभी बाकी हे ना जी, अभी शुरुआत, जब तक मंडली नहीं आही, तब तक मोर मन के बात ला खोले लागही, अउ आप मन ला झेले लागही, है ना? तो जेन भी जेन भी प्रभु के भक्ति करे, बिल्कुल भवसागर ले तरे हे। अउ तिलक सेन हे, तेन सन्नी देओल के आवाज में बोले के फरमाइश करे हे। बिल्कुल, विशेष रूप से जीतू वर्मा की ओर से नगद 50 रुपए की राशि और विशेष रूप से ये कला के प्रेमी हैं और जिनको बिल्कुल ये मंच में चाह है और ये 50 रुपया तीन घांव कांच के लाए हे। बहुत बहुत धन्यवाद देथन। जेन भी प्रभु के भक्ति करही, बिल्कुल भवसागर ले तर जही। लाव मोला इसने दे जा, मोर झोली भर जही। बिल्कुल कथे कि एकर बाद अउ ए मंच में आहू, अउ 10 रुपए के राशि भेजे नानुक लइका का प्रहलाद साहू, आप ला बहुत बहुत धन्यवाद देथन भाई। बिल्कुल मैं नहीं कहूँ कि ठंड के मौसम में, गर्मी के मौसम में बिल्कुल आप मन ऐंठ जा, ते कारू खुरू बैठे, बने बैठ जा। नहीं, काहे पानी गिरे हे, गाड़ी चलाबे, रफ्तार त स्लिप होथे, अउ कोनो उघरू बैठ के सुनत रथे त मोला तकलीफ होथे, है नी? तो आप सबो जानथो, हम अउ आप सबो ये दुनिया के मुसाफिर हन, अउ जेन मुसाफिर हे, युवा साथी मन ध्यान देवो, मोहम्मद अजीज, मोहम्मद अजीज गायक जानत हो, ओकर आवाज में एक छोटे से नुक्स प्रस्तुत करना चाहत हों। बिल्कुल, जेन भी आप मन के भगवान के दरबार में उपस्थित हो, मांगे का बात हे, ए डहान आग बढ़ जाओ भाई, पंडाल ला टांगे का बात हे। बिल्कुल, आपे मन हो भाई, ये मंच ला सजात हो, आपे मन हो जे मंच ला सजात हो, बहरी पाल ले जोर जोर से चिल्लात हो। वाह, अबे मन तो राधे राधे कहूं तो रात भर राधे राधे घोर दिही, अउ मैं नइ हटूं मंच ले ते मन मोर रात भर बिलोर दिही। अब आओ, मोहम्मद अजीज की आवाज में एक छोटे से फरमाइश आप सबों के बीच। जेन संगवारी होथे, आप अउ हम सबो मुसाफिर हन, हम अउ आप ये दुनिया में आए काबर हन? जिए बर। आप सबो जानथो, ये दुनिया में आए काबर हन? जिए बर। अउ जियत काबर हन हमन हा? मरे बर, है ना? जब मरे बर जियत हन, तो सबो सबो मुसाफिर हन। तेकर सेती कथे, मतलब मोहम्मद अजीज की आवाज में एक छोटी सी प्रयास आप लोगों के बीच, आप लोगों का स्नेह, प्यार और दुलार मिलता रहे इन्हीं भाव के साथ। चंद भावों के संग पूरे उत्साह, पूरे तन्मयता के साथ मोहम्मद अजीज जेन दर्द के बादशाह हे, तो बिल्कुल आप सबो ध्यान लगा के सुनो चंद भावों के साथ। आंखें तेरी भर आई है, याद किसी की आई है। आंख तेरी भर आई है, याद किसी की आई है। छोटा बहुत ये जीवन है, लंबी बड़ी जुदाई है। साल बराबर एक एक पल, चल मुसाफिर चल, चल मुसाफिर चल, कहीं कोई ठिकाना ढूंढ ले। अपने जीने, अपने मरने का बहाना ढूंढ ले। प्रेम से बोले राधे कृष्ण भगवान की। और बिल्कुल तैयार रहेंगे जय मां शीतला सेवा एवं फाग मंडली नया ढाबा। अगर तैयारी हो गई हो तो संगीत पक्ष के कलाकारों से आग्रह है, अपनी उपस्थिति मंच पर देंगे। ध्यान दें, जय मां शीतला सेवा एवं फाग मंडली नया ढाबा, बिल्कुल अपनी वाद्य यंत्र लेकर मंच के समीप रहे। अउ जब तक के आप ला नी देखूं, तब तक के मोर वाणी बंद नी होय। काबर दाई दीदी महतारी मन जानतेच हो, आजकल हम देखत हन ताली बजाय बर कहत हो, कोने प्रयास करत रहिथे। अभी बजाय ल कहत हो, भांची लउहा हो जाथे। हमर बर बांची त नी बांची, तेला सोचे लगथे। आप सबो जानथो, आजकल देखो तो हर जगह सरकार के ठेकेदारी हे। गांव गांव, गली गली कंक्रीटीकरण हो गए हे। घर के पानी गली में बोहाय अउ मच्छर मन सब ला दंदराय। घर के पानी गली में बोहाय अउ मच्छर मन सब ला दंदराय। मैं कथों, सरपंच महोदय, नाली नी बनवा देतेव, नाली नी बनवा देतेव जी? तो कथे, नाली बनाए ते पंचायत के झकमारी हे। अरे का करना हे हमला भइया, सरकार के ठेकादारी हे। का करना हे हमला भइया, सरकार के ठेकादारी हे। अब देख ले, तरिया के पानी मन एकदम कम हो गे। अभी हम घूमे ल गेन त देखेन, इतना कम हो गे, कई झन ह बइला भैंस ले कोई ला देथे। एती दाई दीदी मन नहात रथे, ते डहन मैं कथों, कइसे जी, कम से कम दाई दीदी मन नहात हे, ते डहन तो मत लाय कर जी बइला भैंस ला। तो का कथे, हमर गांव के तरिया ए कथे। मैं कथों, हमर गांव थोरे ददा। वो कथे, हमर गांव के तरिया ए, हम इहां बइला भैंस ला तउराबो, अउ खाए के शौक लगे त मछरी पकड़े बर घलो मत आबो कथे। मैं कथों, वो कथे, हमर गांव के तरिया ए, हम इहां बइला ल तउराबो, अउ खाए के शौक लगही त मछरी बर घलो मत आबो। मैं कथों, पानी मत लाही त जी? वो कथे, पानी मत लाही तभो ले इही गांव के निस्तारी हे। अरे का करना हे हमला भइया, सरकार के ठेकादारी हे। का करना हे हमला भइया, सरकार के ठेकादारी हे। दीदी मन, महतारी मन जानतेच हे, सूत के उठही ना, तो बाहरी ल धर डरही अउ बाहरे चालू कर डरथे। भला कचरा ल पड़ोसी के मुहाटी म लोर देथे, कई झन मन खिसियाथे, ओकरे बर रात दिन चर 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 होत रथे। तो मैं कथों, कस भौजी, ते कचरा ल मुहाटी म लोर देथस, तोर पड़ोसी खिसियाथे? तो कथे, हमर मुहाटी ए गुड्डू, कथे। अई, तो हम कब कहेन दई हमर मुहाटी ए? वो कथे, हमर मुहाटी ए गुड्डू, हमर मुहाटी तीर घुरवा कोड़वाबो, अउ उही म हमर लइका मन ला चीची करवाबो, कथे। मैं कथों, बोजा जा उही म, कथों मैं तो। वो कथे, हमर मुहाटी ए गुड्डू, हमर मुहाटी तीर घुरवा कोड़वाबो, अउ हमर लइका मन ला चीची करवाबो। मैं कथों, फैलही बीमारी त वो? वो कथे, फैलही बीमारी त अस्पताल घलो सरकारी हे। का करना हे हमला भइया, सरकार के ठेकादारी हे। आइए आगंतुक मंडली अपनी पूरी तैयारी के साथ, और आदरणीय सेन जी, कतिक खुशी के बात हे कि मने मन मुस्कुरात हे। अब ये पहली मंडली जे नाचत नाचत ला आथे, जोरदार ताली बजा के स्वागत करो। अभिनंदन है समस्त संत जनों का, बहुत ही सुंदर फाग परिवार। अउ आखिरी बात बच गे, मैं कथों एक झन भौजी के चार चार झन लइका, एको झन ला स्कूल नी भेजे। तो मैं कथों, कस भौजी, तेहा लइका मन, तुमन अनपढ़ होगे त होगे हो, कम से कम लइका मन ला तो स्कूल भेजे करो, कथे। तो मैं कथों, ओ कथे, लइका मन ला तो स्कूल भेजे करो। जब तक तन में सांस है प्रभु की महिमा गाएंगे। अभिनंदन है गुरुजनों का, सुंदर आसन पाएंगे। मैं कथों, लइका मन ला तो स्कूल भेजे करो वो। तो कथे, हमर लइका ए, कथे। हम कब कहेन रे भाई? ओ कथे, हमर लइका ए गुड्डू, हम चाहे छेना थोपवाबो, चाहे खंती कोड़वाबो, आज चार चार झन लइका भौजी के घर में, तब ले भौजी के पाँव भारी हे। अरे का करना हे हमला भइया, सरकार के ठेकादारी हे। का करना हे हमला भइया, सरकार के ठेकादारी हे। लेकिन ताली बजाए के आप मन के बारी हे। बोल राधे कृष्ण भगवान की। चलिए, आगमन हो चुके हैं हमारे बीच मंचस्थ मंडली का। स्वागत के लिए हम सादर आमंत्रित करते हैं। जब तक तन में सांस है प्रभु की महिमा गाएंगे, जब तक तन में सांस है प्रभु की महिमा गाएंगे। और श्री रामचंद्र वर्मा और श्री भुवनेश्वर वर्मा इस मंच पर स्वागत करने के लिए आएंगे। निवेदन करते हैं श्री रामचंद्र वर्मा जी और श्री भुवनेश्वर वर्मा जी, निवेदन करते हैं, आगमन हो श्री रामचंद्र वर्मा जी और श्री भुवनेश्वर वर्मा जी। मंचस्थ मंडली के समस्त संत जनों का गुलाल लगाकर स्वागत करेंगे, अभिनंदन करेंगे। बिल्कुल, अगर भूख लागत हे आदमी ला, त भूख मिटाए बर खाए लागथे। भूख अगर